अरे भौजी, मैं तो थोने कियो हीज तो नी, थोरी आ नैनकी वींदणी घणी चालाक है। मैं तो कूं थे वस ने रहीजो, आ देखजो वंटवाड़ा कराई। ना हो, एड़ी तो कोई लागे नी, आ तो घणी चोखी है, हेंग भलाई भलाई काम करे ने हेंगो मिलजुल ने रहे ने घणी बढ़िया, एड़ो तो कोई नी करे। अरे भौजी, आ ईज तो बात है, थे हमजो कोनी रिया। थोने लागे कि मैं यूं ही कहूँ री हूँ, यूं ही नी कहूँ री हूँ। अरे भौजी, पढ़ी लिखी सोरियो वे के घणा दिन नी टिके। इनोन कोई ओरो थोड़ी ना खटे, कोई केने देखो थे, अबार थोने हमें रा हमें जवाब देई। थे आज दिन तक मने कोई कियो? ना ओ, मैं कान वास्ते कोई कहूँ, वा तो हेंग काम टाइम माथे कर दे ने हेंग सही थी करे तो मैं कान वास्ते कहूँ? मारे को करनो, मैं तो राम रा नाम लऊं ने माला फेरूं, कनी देण नी करूं मैं तो। अब और कोई सीजे, रोटी सीजे, रोटी आई जाए टाइम माथे, पछे मैं तुम्हारे कोई नी कहूँ। अरे भौजी, जणीस तो थोने ठा नी पड़ियो अजे। कोई केने देखो, रे रो तू केने देखो वने। पछे देखजो केड़े मुंडो टोलन केड़े जवाब देवे। ए पढ़ी लिखी सोरी यूं ही रेवे। मैं थोने कोई कियो तो कि मारे मासी री नणंद री सोरी है, वा एकदम बढ़िया हती। थे जो कटकटी जाइने पड़िया ने अने लई घर में। आ देखजो, आ तेज घणी है तो हेंग घरों ने हलगाई नोकेला। अरे, ये तो ये सोरा सोरी है, दोई कोई ऑनलाइन वातो वी ने हगाई वेगी जको अबे को कर सको, आजकल जमाना है जको अबे हाले जो हाला दो, आपो तो कोई नी को। बाकी एक बात तो है, वींदणी तो सोकी सही है, बात बीजी बढ़िया करे ने, काम टाइम में टाइम करे ने, मारे गोली दवाई रो ही ध्यान राखे ने, मम्मी जी, मम्मी जी केने लार लार फिरे ने। ओ बई, मने तो विश्वास नी वेवे। मने लागे दाल में जरूर कालो है। आ लागे कोई अटनू अटने सीज हरकावा री होसे री है कि आ अटू का पीर के कटी भेजा री बात होसे री है। मने लागे थे थोड़ा तिजोरी बीजी ने हेंग साबियों ने बीजी ने ध्यान रखा करो। आ मीठी मीठी बोल ने आ देखजो मोटो कांड करेला। ना ओ, एड़ी थोड़ी ना है, आ तो घणी भली है, भला घर री है। अरे, आ ईज तो बात है, थे मारी बात हमजो कोनी रिया। मैं तो कहूँ, थोड़ी ओकन में राखो, ने थोड़ी डाटी में राखो। देखो, मारी वींदणी ने मारे तो रोज आनी बनी वे ने लड़े वे, बाकी वे तो वे, मैं तो वने हर चीज रो कहूँ, भले ही रोटी सब्जी हेंग बरोबर बणिया वे, तो ही एक दो रोटी वत्ती बणी वे तो हाथों हाथ कहणो पड़े। नी को तो को ठा पड़ी, और ने ओकन कट रही, ओकन, मोटो री ओकन रह के वो घर सही रे। नी तो पछे वींदणी मर्जी रा करे ने मर्जी रा खावे ने, ओकन राखणी जरूरी वे। थे तो खाली माला लेने बेई जाओ, माला लेने बेवो कोई वे, यूं घर थोड़ी ना हाली। अजे तो थोड़ी उम्र पड़ी है, माला बीजी फेरबो करजो ने परिवार में ध्यान दो ने वींदणियों में थोड़ा लखण घालो। अरे उम्र रो कोई ठा पड़े, कदी राम जी रो बुलावो आई जावे। मैं तो कोई देण नी करूँ, मारे तो दोई वींदणियों हुली है, बढ़िया काम करे ने दोई मिलजुल ने रेवे ने। देख, थने लागतो वई के यूं ओकन में रे, यूं कोई ओकन में नी रेवे। मारी वींदणियों देख, मने हमें कदी नी बोले, मारी मोटोड़ी वींदणी नी 10 साल व्या आवतो ने कदी कोई नी कियो। अरे, तो थने कोई लागे मैं यूं ही कहूँ री हूँ के? अरे, ओकन में राखणा जरूरी है, नी तो काले मर्जी रा खाई, मर्जी रा लाई, मर्जी रा पहरी, पछे कटे रही ओकन, पछे कुण पूछी अपोने, ने पछे अपो को के भाई एड़ा कोई किदा ने एड़ा कोई पहरिया ने ओ को बनायो ने, पछे पूरी नी माने। आज को के, आज डाटी में राख को के, जणे काले ही वातो मोनी। अरे, मारी वींदणी तो कोई वणावणो, कोई खावणो, हेंग पूछे न करे मऊ। ओहो, मैं तो होस्यो काकसा आया मस्त कड़का कड़क सा वणाई ने पाऊं। इनारा सा वणाई ने पावा रा लखण है। मारा हौजी ने मारे ज खिलाफ भिड़कावे रिया। इन्होंने तो आज जवाब देणो ज पड़ी। हाल थू। मैं तो सही कहूँ, थे मोनो के नी मोनो, बाकी वींदणियों ने तो मर्जी रो करा देणो कोनी। कोयो काकसा, कितोक ने लड़ाया ने कितोक रा घर भोंगाया। थे मारी ज घर में आईने मारा हौजी ने मारे ज खिलाफ भड़काव रिया। मैं तो होचती काकसा के थोरे वींदणियों ज खोटी है। आज ठा पड़ियो, एड़ी हऊ वे के जे वींदणियों ने जवाब देणो ज पड़े। कोई कह रिया था थे वींदणियों ने मर्जी रो नी करा देणो। जणी ज तो थोरी वींदणियों थोने बोला नी देवे। ने मने कोई वा पढ़ी लिखी ओकन में नी रहन, पढ़ी लिखी तो जवाब देवे। थोरी वींदणियों तो थे हुली ज लई नी, वे किकन जवाब दे, वे तो इतनी पढ़ी लिखी कोनी। अरे पढ़ी लिखी कोई नी वेवे, पढ़ी लिखी होशियार वेवे, पढ़ी लिखी बस कोई ठोठ नी वेवे जो कोई जवाब दे हमें रा हमें। थोड़ा लखण वे आड़ा के जवाब देणा पड़े। जब थे देखो नी लखण तो बताई दे हम ही। ए हऊ किचकिच करे जण वींदणियों नी बोले तो का करे, जवाब देणा पड़े। थे अठे मारे हौजी ने हिकावण को आया? थोरी वींदणियों नी ओकन में राखो नी, थे तो घणा ही रोका टोका करो। तो ही थोरी वींदणियों बारे जाए जण जींस पैंट पहरे ने वे स्टेटस लगावे ने मैं को देखो। करो रिया। अरे बीनणी, तू जावा दे। अरे नी नी सासू जी, एड़ा लोगों ने जवाब देणो जरूरी वे जाए। अरे सासू जी, ये तो आज थाने इनी भड़काया, थे तो समझदार है, इनोर वातों में नी आवो। कोई लाण भोली भाली वे, तो इनोर वातों में आई ने लाण विंदणियों ने दुखी करे, विंदणियों ने दख देवे, तंग करे। जे पछे वे विंदणियों हामे बोले, पछे के के मारी विंदणियों हामे बोले। थे तो एड़ी सोखी विंदणियों लाई जणे थोरी विंदणियों नेरे क्यों रे? एकला करने क्यों खावो? विंदणियों करने क्यों नी देवे जणे? बाकी अबे मैं विंदणियों ने खोटी नी कह सकूं। अबे मने ठा पड़ गयो, खोटा तो थे हो, लखण तो थोरा खराब है। जे विंदणियों हाथे किकन रेवे ने किकन थोने करने देवे? आ थोरी आ उम्र कोनी है के थे मिनकोर घर जाइने लड़ाई ने पंचायतियों करो। राम राम करो नी, राम राम करो तो भला वार वो। हुण लियो भौजी, देखियो थोरी वींदणी केड़ो जवाब दे, केड़ी हमें हमें बोले। थे अने भोली ठाली हमजता, आ देखो केड़ी चालाक निकली। अरे काकसा, कोई गलत कियो मैं? गलत ने गलत तो कहणो ही पड़ी। हाँ। अबे थे भड़काया जो घणा, ने अबे मारे हमें भड़कावा री कोशिश करो मती। थे थोरे घरे पधारो पा, नी तो स्यार वातो वेरे हुणो। मैं तो जाऊं री भौजी अटू, आज पाछे तो घर में पग ईज नी धरूं, कोई काम काज बड़े ही नी आऊं मैं तो। थोने अटे बुलाइन बच को भर्ती में देणा, थो जेड़ा मिनकों ने बुलाइन को करना, घर तोड़ावणा मोरे, लड़ाई करावणी। वा बींदणिया बोले जो घणी, सुप रे, मैं जाऊं री मां घरे। वा घरे ही जाईजो, वेरे कटी लड़ावा ऊबा मती रहीजो। अरे वाह बींदणी, जोरदार जवाब दीदो। अनो तो कोम ही ओई से, घर घर जईन लड़ावे। आज वने बरोबर जवाब मिलियो, आज पछे वा कटी नी जाए।